माता जी, राम राम। राम राम कर लूं तेरी। ऐसा जी करे तेरे मैं फूकणी मारे चली जाऊं। घर में तेरे बाप की सुननी पड़े और इन मोहल्ले वालों की सारी सुननी पड़े मुझे। अरे बाप को तू संभाल ले कर और मोहल्ले वालों को मैं देख लूंगा, पर मेरी समझ में नहीं आता, थारी समझ में मेरा काम क्यों नहीं आता? समझ में ना आता। रोटी खाने का टाइम हो लिया ना तेरा, किस मारा आया तू अब घर? माँ, मेरा तो जी न्यू करे, देख तू ये आलू छोल रही है, मैं न्यू चाहूँ तू पनीर खाए करे, मशरूम खाए करे, समझ गई ना? ऐसा काम मैं करना चाहता हूँ। अरे मैं सब जानू तू कितने पानी में, मुझे बात बता दे सूधी सूधी। ले मैं सीधी बता देता हूँ, सारा गांव मेरे पीछे पड़ रहा है। कह रहा अपने पिताजी को प्रधानी में ठा दे। एक एक बालक, एक एक आदमी, सब पिताजी को वोट देंगे। बिल्कुल जित्ते पड़े हैं, जित्ते। बस तू पिताजी ते कह के बात बना दे, क्योंकि मेरी कही तो माने नहीं और तेरी बात गेरे नहीं। हाँ, बुढ़ापे में मेरा हाड़ गोड़ तुड़वा दे। अरे, तू डर रही है? बस तू पिताजी का फार्म भरवा दे, न्यू कह दिए बाकी सब बीरू संभाल लेगा। अब मेरा नाम मत लिए, फिर नहीं माने एक ते लाख लोगे। तो तेरा कहने का मतलब ये हुआ, तेरे पिताजी का फार्म भरवा दूं प्रधानी का? भरवा दूं, जरूर भरवा। सारा गांव मेरे एहसानों के नीचे दबा पड़ा है। जी जी बच्चा वोट देगा, जी जी बच्चा। जब सारा गांव तेरे एहसानों के नीचे दबा पड़ा, तो तू ही जो भर ले फार्म। अरे, मैं फार्म तो 100 बार भर दूं, पर बापू भरण तो ना देवे, और भर भी दिया ना, ना वो खुद वोट दे, ना औरों को वोट देने देवे। अरे, तू अपने बापू को ज्यादा दुखी ना करा करे। न्यू कह रहे थे, अपनी चद्दर ठा के हरिद्वार चला जाऊंगा। कहीं ना जावे, तुझे भकावे, तेरे ऊपर प्रेशर बनावे, प्रेशर। तू अपने मन की बात बता ना। अरे, मेरे मन की के बूझे है तू? मेरे मन में तो यही है, बस तेरे माथे चावल लग जा, बेटा तेरे फेरे फिर जा, जा भगवान फेर म्हारे मट्टी संग। अरे, तू कैसी बात करे करे माँ? कितनी देर तक तुझे समझा रहा हूँ, तेरी समझ में नहीं आ रही, सारी बात का तू नाश कर देवे। अरे नाश हम कर रहे, तू कर रहा। सारे गांव में तेरी चर्चे, जहां भी जाऊं, बीरू ही बीरू, बीरू ही बीरू, हो री सारे में। हाँ, तो बात को समझो ना, ट्रेंडिंग में हूँ आजकल, सर्चिंग में हूँ, सर्चिंग में। हम सब जाने तेरी सर्चिंग को। पहले तो ब्रह्म सिंह के 4000 की पर्ची दे और फिर नू बता, लाला की दुकान पे मोटरसाइकिल किसकी खड़ी वा? पिताजी, तमें किसी को जवाब तो देना आता नहीं, और फिर तम न्यू कहो, वो मेरे से पर्ची मांग रहा था और पैसे देता नहीं। अभी तो मेरे ही पैसे लिकड़े हैं उसकी ओर को। तो फिर उस मोटरसाइकिल की बता। मोटरसाइकिल, वो लाला का लड़का मेरे से न्यू कह रहा था कि जी कोई मोटरसाइकिल दुआ दियो, अच्छा सा सौदा हो तो हम अपना सामान वामान ले आया करेंगे। मैं तो दुनिया की भलाई करूं और तम न्यू जानो। अरे तू क्यों करे किसी की भलाई? के दे रहे वे तुझे? हाँ, तू भी आ जा इसकी बातों में। पिताजी, तम न्यू बताओ, अक मैं गांव में किसके काम नहीं आया? तू वहाँ तूती के भरा पे केसी तसी मराण जा, वहाँ नंबर लगे, पर्ची बने, दारू बिके, ताश पिटे, बर्बादी के सारे काम हो वहाँ। वहाँ कुछ नहीं होता। तूती हर ते मेहनती इस गांव में कोई नहीं है। सारे गांव का भराव कर रहे हैं वे, और फिर भी सारी गांव की नजरों में वे ही लड़के हैं। फिर तू क्यों हिमायती हो रहा उनका? अरे, उनके धोरे वोट हैं। अच्छा, तो तू नुई झोड़ को गिरवा रहा उनसे? अरे, इसके बहुत चर्चे हैं गांव में। मैं अपना काम बढ़ा रहा हूँ। काम बढ़ाना बता रहा या नोट सकेना बताना? ये तो तुम्हें प्रधानी के चुनाव लड़वाने को कह रहा। चुनाव? प्रधानी का? ना, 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 ना। ओ भैया, हम जोड़े तेरे दो हाथ, हम तेरी काली गाय, रह लेन दे हमें इस गांव। मुझे दिख रहा, तम मुझे कुछ नहीं करण दो, मुझे यहाँ से लिकड़ना पड़ेगा और बाहर ही कोई काम जोड़ना पड़ेगा। और तू तो अभी आलू ही काट रही दिखे, मुझे तो भूख लग रही। तुम लत्ते चेंज करो, अब बनाई 2 मिनट में।